ए समधिन ला हाय बोल देथों त अपन के थोथना ला टेड़गा कर लेथे। दूसरा समधिन ला ट्राई करके देखथों, एहू हर अपन के थोथना ला टेड़गा कर देथे। ओकर बाद में मोला पता चलथे कि मैं दंत बड़े यूट्यूबर हूँ। दूनों समधिन मन मोर करा सेल्फी ले बर लग जाथे। हाय मुझसे कोई यूट्यूबर। हेलो गाइस, फिर से आ गे हूँ एक नया वीडियो लेके। हम चले जाथन बरात, अउ कहाँ के बरात, चला वीडियो के माध्यम से जानथन। बरातिया मन तो पिकअप में पेलिक पेला चढ़ गे रथे, पेलत मारत महूँ चढ़ जाथों। एक साथ बरात जाथन कहिके ए टूरी टूरा मन बहुत फुलाई में रथे। टूरा मन ला देखथों त घाम वाला छतरी ओढ़े रथे। ओकर बाद बड़े पुल पार कर लेथन। ओकर बाद पहुंच जाथन गुरसिया। नाश्ता पानी करे बर उतरथन। पानी मन ला खात मारत निकल जाथन। ए टूरी मन गजरा नी पाए त आमा पत्ता ला गजरा बने ले रथे। अउ टूरी मन के मनेच नी माढ़े त दू दू ठी लगे ले रथे। चुप तो टूरा। पहाड़ ऊपर रोड, रोड तड़ी पहाड़ मन ला पार करके ओकर बाद पहुंच जाथन बांगो बांध। पुल ऊपर पानी, पानी ऊपर पुल, पुल ऊपर गाड़ी, गाड़ी ऊपर मैं। सोच रे तेरी। अउ ए टूरी ला देखथों त अइसे बैठिस जाना माना बाहिर बैठे हों कस। अउ ओला देख देख के डोकरी दाई बैठ जाथे। माचा डोली कोसगई पार करके पहुंच जाथन अजगर बहार। अजगर बहार में तो बाजार खड़े रथे। अजगर बहार ला पार करत करत निकल जाथन गढ़ उपरोड़ा। बरात आए रथन। पहुंचते ही टूरा मन जल्दी जल्दी उतर जाथे। बरातिया मन ला देखथों त अपन अपन मोबाइल ला खोल के बैठ जाथे। जाना माना बोर्ड एग्जाम होय में 10 मिनट बचिस हे। बात तो सही है। ए समधिन ला हाय बोल देथों त अपन के थोथना ला टेड़गा कर लेथे। दूसरा समधिन ला ट्राई करके देखथों, एहू हर अपन के थोथना ला टेड़गा कर देथे। ओकर बाद में मोला पता चलथे कि मैं दंत बड़े यूट्यूबर हूँ, त दूनों समधिन मन मोर करा सेल्फी ले बर लग जाथे। हाय मुझसे कोई यूट्यूबर। तो संगवारी हो, रात हो जाथे, पूरा वीडियो नहीं बना पाए शादी के, तेकर बर क्षमा चाहत हूँ। तो वीडियो यहीं से एंड करत हन, फिर मिलबो अगले वीडियो में, तब तक के बाय बाय।